देखो रवीश भैया, 2 लाख रुपए कट्टा में चाय के बागान देबो, एकदम हरियर हरियर पत्ती छै आ 2 बीघा खेत छै। सौदा मंजूर छौ? मंजूर छै, चल ने। चलो ने तो क्या, चलो देखबै, चलो। देवर साला तंग करे होली में। हाँ? भैया हमर बाप जैसे बड़ा मेहनत से खेत तैयार करके, बुझलो, तो सौदा एकदम एक नंबर मिलता, ठीक छै? अच्छा बेटा, चाय के बगान बेचवावे लेली, अभी तक चाय के बगान बेचवावे छियो, रुक तू अभी। उ बात तऽ ठीक छौ, मगर कहै छै कि एहि खेत में भूत रहै छै। भाई मारा तन भूत रहै छै, चलो खेत में भूत रहै छै। ई ऐसन चाय पत्ती छै, दाना दाना में केसर के स्वाद छै भैया, बुझलो? हाँ। कहे रहियो ने तोरा खेत में भूत छौ, नहीं लेबो हम खेत, नहीं लेबो। भैया भूत नहीं छै, रुको ना, देखै छी किछु भूत तऽ नहिये होत हमरा खेत में, कोई होते जरूर चोर चुहार। चलो ने भैया तोरा हम देखबै छौ, कोई नहीं। ई आर चाय पत्ती के मजा आबै छै। हाँ। घर में